कबो खट्टा मीठा कबो लागेला झरहार, ससुराल के दुलार जैसे आम के अचार। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। ता आज लेके आयल बानी आप सब खातिर एगो नया फिल्म के ट्रेलर जोना के नाम बा ससुराल के दुलार जैसे आम के अचार। जी हाँ, ये फिल्म के ट्रेलर रिलीज भइल बा आज सुबह ही V4U भोजपुरी यूट्यूब चैनल पर, जोना में आप लोगन के स्टार कास्ट के रूप में देखे के मिली है मनी भट्टाचार्य, आकाश सिंह, किरण यादव, तेज यादव और भी अनेकों कलाकार। निर्देशक यानी कि डायरेक्टर बाड़े संजीव बोहरप्पी जी, और एकर जोन प्रोड्यूसर बाड़े यानी कि जोन निर्माता बाड़े उ बाड़े संदीप सिंह, अंजनी तिवारी और नीलाभ तिवारी जी। तो स्टोरी कुछ ऐसन बा कि एगो लड़की के बियाह होला लड़का से, दोनों परिवार के रजामंदी से, लेकिन जो लड़की के माई होली वो हर बात पर ओकरा के फ़ोन पर सलाह देवेली और ससुराल वाला के खिलाफ भड़कावेली, कुछ अपना खातिर डिमांड रखे लगेली, बहुत कुछ ऐसा चीज़ कहेली कि सास के मत सुना, ससुर के मत सुना, हाथे काम मत करा, मशीन देले बनी हो से काम करा, और पति के अकेले कमाए मत जायदा, जोरे साथे तू हो जा, ओकरा साथे रहा, ऐसन बात सब करके ओकरा घर में आग लगावेली और ओकरा के ऐसन स्थिति में ला देवेली कि वो अपन घर छोड़ के वापस मायके आ जाली। ओकरा बाद भी जब ओकर पति के ससुराल वाला ओकरा लेवे आवेला तब वो भी ओकरा के बेइज्जत करके घर से निकाल देवेली। लेकिन बाद में जब ओकर अपन बेटी के साथ ऐसन होला और ओकर जौन पति बा उ ओके समझावेला और डांटेला फटकारेला, तब जाके सारा मामला लास्ट में ठीक होला। तो ये पूरा जौन पारिवारिक नोक झोंक बा ये आप लोगन के देखे के मिली ससुराल के दुलार जैसे आम के अचार। सासू और दामाद के जौन कॉम्बिनेशन बा उ आप लोगन के में देखे के मिली, और झगड़ा देखे के मिली, फैमिली ड्रामा देखे के मिली, दूगो फैमिली के। तो मिला जुला के बहुत ही अच्छा तरीका से के बनावल गया बा। ट्रेलर आ चुकल बा बहुत जल्द टीवी पर और यूट्यूब पर भी ये फिल्म आ जाई। मनी भट्टाचार्य जी के तो आप सब जानते बानी, बहुत ही बेहतरीन एक्ट्रेस बारी, और भी बेहतरीन एक्ट्रेस बाड़े जैसे आकाश सिंह, किरण यादव बहुत ही अच्छा रोल निभौले बाड़े। आप लोगन के ट्रेलर देखे के चाहिए, और साफ़ सुथरा एक तरह से पारिवारिक फिल्म बा, आप लोगन के फिल्म जरूर देखे के चाहिए जब भी यूट्यूब चाहे टीवी पर आए। और हमारा अगर ये रिव्यू पसंद आयल बा तो वीडियो को लाइक करके ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दी। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में नया खबर के साथ। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।